नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया इनाप। हलिं न्यंक लाखौंया ल्याखं संक्रमित व द्वलंद्वः मनूतय् ज्यान काःगु कोरोना भाइरस कोभिड-19 पाखें सुरक्षित जुइत इनाप यासें 100.4 फरेनहाइट सिबें अप्वः ज्वर वःसा, सेखं चाःसा, मुसु वःसा, कथु स्याःसा, छ्यं स्याःसा, सासः ल्हाये थाकुसा सतर्क जुयादिसँ। स्वास्थ्य संस्थाय् स्वापू तयादिसँ। थः नं सुरक्षित जुयादिसँ, अले थः परिवार, समाजयात नं सुरक्षित यानादिसँ। कोभिड-19 कोरोना भाइरसपाखें थःत सुरक्षित तयेत साबुतिं म्होतिं नं 20 सेकेन्ड ई बियाः ल्हाः सिलेगु, सेनिटाइजर बुलेगु, मुसु तयेबलय्, हाछिकाः वइबलय् न्हाय् म्हुतु टिस्यु पेपर वा रुमालं त्वपुइगु, सेखं चाःपिंपाखें तापाक्क च्वनेगु, जंगली व छेँय् लहिनातःपिं पशुपंक्षी नाप असुरक्षित जुइकथंया व्यवहार मयायेगु, थुकिं तापाक्क च्वनेगु, ला खँय् बुक्क नयेगु यायेमाः। मेपिं नाप 3 फिट सिबें अप्वः तापाक्क च्वनाः खँ ल्हायेमाः। उलि जक मखु, झीसं गम्भीर जुयाः बिचाः यायेमाःगु धइगु थ्व इलय् मजिमगाःगु ज्या बाहेक छेँनं पिहां मवने, भिडभाडय् मवने, झी सचेत जुइ। छिगु छगू लापरवाही छिगु अले छिगु परिवारया निंतिं असुरक्षा जुइफु, समाजया निंतिं असुरक्षा जुइफु, कोरोना छेँ दुहां वइगु लँपु जुइफु। बिचाः यानादिसँ। नियम अनुशासनय् च्वनादिसँ, खानपानय् ध्यान तयादिसँ, व्यायाम त्वःफिकादी मते, रोग नाप ल्वायेगु क्षमता अप्वइकथंया ज्या यानादिसँ, व शक्ति कम जुइकथंया मखु। थः नं सुरक्षित जुयादिसँ, सकलसित सुरक्षित जुइत हःपाः बियादिसँ, उकथंया वातावरण बियादिसँ। नापं झी पत्रकार नं थ्व इलय् नं थःगु जीउ जोखिमय् तयाः समाचारया निंतिं उखें थुखें जुयाच्वनेमाली। सूचनाया प्रवाह अझ सशक्त जुइमाःगु थौंया इलय् झी पत्रकारपिनिगु सक्रियता अझ मू वं। उकिं थःत सुरक्षित तयाः सक्रिय जुयादीत इनाप याना। फयांफक्व सुचं बुखँ कायेगु छेँय् हे च्वनाः यानादीत इनाप याये वा सुरक्षित जुयाः यानादीत इनाप याये। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू परिवारया सकल दुजःपिं, छम्ह मेम्हय्सिया शक्ति जुइ। छवाःया आत्मविश्वास ब्वलंके। दबू परिवारया दुजःपिन्त सकलसित माःकथंया ग्वाहालिया निंतिं सकलें तयार जुइ। सुभाय्।